सत श्री अकाल जी। मैं तुहाडा अपना डॉक्टर परमजीत सिंह राय बजाज इलैक्ट्रो होम्योपैथिक का प्रैक्टिशनर। साडा जिहड़ा सेंटर है भोगपुर तो भलाथ रोड के उपर है, डिस्ट्रिक्ट कपूरथला विच है, नीयर तहसील भलाथ हैगी आ, पिंड बजाज पैंदा आ। सेंटर का नाम है पंजाब इलैक्ट्रो होम्योपैथिक हॉस्पिटल एंड रिसर्च सेंटर। साडा जिहड़ा नंबर है 8427391984 8427391984। दोस्तों सानू कई बार पेशेंट की क्वारी आउंदी है कि डॉक्टर साहब की इलैक्ट्रो होम्योपैथिक दवाइयां दे विच फीवर संबंधी बुखार संबंधी कोई ट्रीटमेंट है कि इस दे नाल इलैक्ट्रो होम्योपैथिक दवाइयां जिहड़ियां हैगियां इहदे नाल बुखार भी ठीक हुंदा है। तो असीं उन्हां नूं दस्सीदा है कि बाकी पैथियां दे वांगू इस दे विच भी इलैक्ट्रो होम्योपैथिक ट्रीटमेंट है और बुखार बहुत वधिया तरीके नाल जिहड़ा हैगा वो ठीक हुंदा और पेशेंट जिहड़ा है कोई प्रॉब्लम भी जिहड़ी बाद विच नहीं पैंदी हैगी आ। और जिहड़ा इस दे विच ट्रीटमेंट हैगा इलैक्ट्रो होम्योपैथिक दवाइयां विच जिस तरह F1C5+1 जिहड़ी हैगी है ये असीं ट्रीटमेंट दिंदे हैगे, TDS दिंदे हैगे आ। जिहड़े वड्डे हैगे आ उन्हां नूं असीं 18 साल तो उपर TDS 10-10 ड्रॉप्स गर्म पानी दे विच आफ्टर मील लैणियां हैगीआं। बच्चे जिहड़े हैगे वो 5-5 ड्रॉप्स लै सकदे आ। और इस तरह बिफोर मील जिहड़ी मैडिसन हैगी वो L1A3P4 दित्ती जांदी हैगी आ, वो बिफोर मील दित्ती जांदी हैगी आ। और ये भी इस तरीके नाल TDS लैणी हैगी आ, बड़े वड्डियां लैणी हैगी वो 10-10 ड्रॉप्स लैणी है गर्म पानी दे विच। और जिहड़े बच्चे हैगे वो 5-5 बूंदां जिहड़ियां वो लै सकदे हैगे। इसी दवाई दे नाल जिहड़ा हैगा कोल्ड कफ स्नीजिंग और रैसपीरेटरी इन्फैक्शन जिहड़ी वो ठीक हो जाती हैगी आ। इस मैडिसन नूं इलैक्ट्रो होम्योपैथिक दी मैडिसन नूं जरूरी नहीं है कि जो तुहानूं बुखार है उदों तुसीं लैणा हैगा आ। जेकर तुसीं सियालां दे विच जदों इन्फैक्शन दिन जदों शुरू हुंदे हैगे आ उदों ही बच्चों तुसीं जेकर 10 तो 15 दिन इस मैडिसन नूं दे दिंदे हैगे आ तां बच्चों दा इम्यूनिटी सिस्टम जिहड़ा स्ट्रोंग हो जाता है और रैसपीरेटरी सिस्टम दे विच इन्फैक्शन नहीं हुंदी, फीवर होने के चांस बहुत ज़्यादा घट जाते हैं। और टाइफाइड भी जिहड़ा हैगा वो 99% जिहड़ा हैगा वो नहीं होगा ये दवाई लैण तो बाद विच। जेकर इन्फैक्शन जां बुखार होने तो पहलां ही आपां हर साल इसनूं 10 तो 15 दिन लै लैने हैगे आ। इस तरीके नाल आपां कह सकते हैं कि इलैक्ट्रो होम्योपैथिक दवाइयां विच बुखार का ट्रीटमेंट जिहड़ा हैगा बहुत वधिया तरीके नाल हैगा। जिस तरह बाकी पैथीज़ दे नाल जिहड़ा हैगा होम्योपैथिक और आयुर्वैदिक जिहड़ी हैगी थोड़ी सेफ पैथी हैगी, पर एलोपैथिक मैडिसन दे विच जिहड़ा हैगा जदों बुखार दी फीवर दे आपां ज़्यादा सॉल्ट लैने हैगे तो किडनीज़ दे उपर भी असर पैंदा हैगा, पर इसका कोई भी साडे सरीर दे उपर दुष्प्रभाव जिहड़ा हैगा वो नहीं हैगा। सत श्री अकाल जी, धन्नवाद।